एमन सुंदर कैलाश में बाढ़त हे। एतिक बात सुनो, देवता मन के राजा कोन हे? इंद्रदेव। देवता मन के राजा इंद्रदेव। अउ रोज के दरबार लगे, सब देवता आए मीटिंग में। आज देवता मन अगवा हे, राजा पाछू आथे। कहीं आयोजन करबे त मुख्य अतिथि पाछू आथे नी, धुन पहिली लाकू ये कुर्सी में बइठे रही, वो पाछू आथे। हैं? मुख्य अतिथि आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं, तब स्वागत कर। दरबार लग गे हे, सब देवता बइठे हे, इंद्र नइ आहे। त बड़कन सकलाक बइठे रहिबे त कहीं चरबत्ता चलथे नी। एक झन देवता गोठ उठा दिस, एक झन देवता बात उठा दिस, ओतका भीड़ में, कस जी, एक झन देवता कथे, काय जी, अतका कन कोरी खइरखा देवता हा, आज तक हमन ला पता नहीं हे, सबले बड़े कोन अउ काकर पूजा पहिली होना चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय। 33 करोड़ देवता हन, लेकिन आज तक फैसला नहीं होय, सबले पहिली काकर पूजा होना चाहिए, अउ सबले बड़े कोन? हाँ? त देवता मन बइठे रहय, अग्नि देवता खड़े हो गे, अग्नि हा, "ए, मैं सबसे बड़ा, जला के राख कर दूंगा, मैं सबसे बड़ा।" अग्नि दंदोर दिस, सब देवता म सबले बड़े मैं कहाथे आगी। वरुण देव खड़े हो गे, "ए, चुपचाप बइठ, कस के गिर दूहूं त बुझा जाबे का।" पानी वाला हा आगी ल चमका दिस, अच्छा गिर दूहूं ना, चाक ले बुझा जाबे, तोर चूल्हा उल्हा फूट जाही का। अग्नि देवता चुप। वरुण देवता गरजथे, मैं जल के मालिक हूं, जल है तो जीवन है, मैं बड़ा। पवन देवता कथे, "ओए, भोरहा ल छोड़ दे बे, मैं हवा चलात हों त दुनिया जियत हे," किहिस पवन देवता। अउ सही में अभी हवा हे त सांस लेत हन नी। पवन देवता कथे, हवा को बंद कर दूंगा ना, हवा बंद, सबके हवा बंद। मैं सबसे बड़ा। झगरा सहिन हो जात हे। वो काहे मैं बड़े, वो काहे मैं बड़े, होड़ लग गे। काबर ए दुनिया में सब ला बड़े बने के शौक हे, छोटे बने के कोई ला शौक नहीं। मैं बड़ा बन। ओतकी बेर इंद्र आ गे, सब चिल्लात रहा, "ए, ये क्या हो रहा है? ए? राजा आ रहा है, कोई तमीज नहीं है तुम्हें।" सब झन चुप हो गे, "चुप रहो भैया, चुप रहो। बइठन दे तहन पूछबो ना जी, बइठन दे तहन पूछबो।" अब इंद्र दरबार में बइठिस, देवता मन खड़े हो गे, "महाराज, आज तोला फैसला करे लागी।" का के? अतका झन देवता हन, सबले बड़े कोन अउ काकर पूजा पहिली होही? ते राजा, फैसला टोर। हड़बड़ा गे राजा इंद्र, अतका झन देवता में कते ल कहूं ददा, तोर पूजा होही कहिके, बाकी देवता हड़ताल कर दिही, मोला मरना हो जाय। मैं नी फंसों किहिस इंद्र। का कहि दिस, तुंहर फैसला हा ए दरबार में नी कटे। काबर? संजीदा मामला हे, मामला गंभीर हे। त कहाँ जाय लागी? अदालत। त कते अदालत? पहला अदालत। के अदालत हे यहाँ? तीन। ब्रह्मा, विष्णु, महेश। त महेश हाई कोर्ट हे, ओकर बाद अउ नइ हे, कोर्टे नइ हे। उहाँ हारत चाहे जीतत, सील ठप्पा लगही तहन हो। सब देवता ल धर के इंद्रदेव काकर कर लेगत हे? अरे ब्रह्मलोक, ब्रह्मलोक, सब देवाना विराजे, देवाना विराजे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ओ जी, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। बोलो गुरुदेव भगवान की जय हो। ब्रह्मलोक में सब देवता ल धर के देवराज इंद्र पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम, प्रणाम। ब्रह्मा जी, मिस्त्री काम चालू रहय ओकर। ब्रह्मा जी 24 घंटा बिजी रथे। लइका बना बना के महतारी के गर्भ मन में भेजे काम ब्रह्मा जी के। हाँ, चांटी के, हाथी के, फाफा के, मिर्ग के, मइनखे के, कुकुर के, बिलाई के, सब ला बनाथे ओकर कर, सबके सांचा हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब बना बना के भेजे, सब देवता चिल्लाइन, ब्रह्मदेव त्राहि माम। खड़े हो गे आसन में ब्रह्मा। इंद्र, सब देवता ल धर के कइसे आगे हते? का हो गे? का संकट आगे? बड़ा विचित्र हो गे महाराज, कइसे देवता मन झगरा होत हे। ओ कहत मैं बड़े, ओ कहत मैं बड़े, ए कहत मैं बड़े। अब फैसला टोर दे, कथे मैं का करूं? त तोर कल्याण हो। अतका झन देवता में सबले पहिली पूजा काकर होही, बता दे। ब्रह्मा हड़बड़ा गे। इंद्र के एक ठन मुड़ी हे, वो सोचिस नी, दिमाग काम नी करिस। ब्रह्मा के चार ठन मुड़ी, चारों म सोचिस तभो ले दिमाग काम नी करिस। ब्रह्मा कथे, नी बने, ये फैसला नी टूटे ये अदालत में। तब विष्णु के धाम चलो। बोलो शंकर भगवान की जय हो। तब विष्णु भगवान कहाँ हे? क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी चरण दबाए हो गोविंद राज। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी चरण दबाए हो गोविंद राधे। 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 बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। विष्णु भगवान काय करत हे? सांप के जठना में, सांप के जठना में, अउ लक्ष्मी माता सरसों तेल चुपरा चुपरा के लगत। विष्णु भगवान कथे, जादा मत चुपरा न, चिटियाहा लागथे। गोल लगड़त लक्ष्मी। अचानक सब देवता ल धर के इंद्र ब्रह्मा प्रकट हो गे। प्रणाम नारायण। रटपटाक उठ गे विष्णु भगवान। तुंहर घर सगा हे, सुते थोड़ी रबे भाई। अउ सब देवता हे। विष्णु भगवान उठिस, गोल लगड़त रहिस तेला पावत श्री राम। लक्ष्मी माता सट ले छोड़ दिस। अउ लक्ष्मी माता छोड़ के हाथ जोड़ के खड़े हे। सगा सोदर आय तेला बइठो किहिस, विष्णु भगवान बइठारिस। लक्ष्मी जी, चाय रखना तो चाय, सगा हे चाय बनाथो नी, चाय, ओ चाय किहिस, चाहा नी किहिस, चाय, चाय अउ चाहा म अंतर हे, चाय अउ चाहा में। ठेला म जाथे कई झन ते सुनबे, भैया दो कप स्पेशल, अउ वो पहिली के बने हे ते चाहा हे, ढला लला वाला। त गा अजारा आधा टीन पानी में अजारा डार दे अउ टपकत हे, आगी ल जादा बार दे, उपना के पत्ती अतका फेंका गे, अउ गुरहा बांचे हे तेला चाहा पीबे ढला लला। बोलो बजरंग बली की जय हो। कड़ी मीठी चाय, स्पेशल चाय कइसे बनाथे? नाप के दूध, नाप के चाय पत्ती अउ नाप के शक्कर। हैं? हमन अक्सर ये रोड में चलथन, धमधा राजनांदगांव, अब्बड़ चलथन। बोलो दुर्गा मैया की जय हो। त नया पारा हमन, हाँ, हमर नया पारा चाहा पिए के अड्डा हे। हमर जात ले एती आन, मतलब जात ले 4-5 बजथे पक्का हे। त एक दिन हमर पहुंचती म ओकर चाय बनई जारी रहय। त चाय बनाए के बेर मैं गाड़ी म बइठे रहिथंव, एमन उतरथे, मोर बर लान के देथे, मैं पीथंव, मैं नी जांव। हाँ। त मैं गाड़ी म बइठे बइठे देखत रहंव, चाहा बनावत हे, केटली ल मढ़ाइस, शक्कर डब्बा ल उठाइस, ढक्कन ल खोलिस, अउ ओमे चम्मच रहय। एक, दो, तीन। मैं देखों गा, शक्कर ल गिन के डारथे गा। ओकर बाद चाह पत्ती के डब्बा ल उठाइस, एक, दो, ओकर बाद तीसरइया चम्मच धरिस, त जादा धरा गे, त हल्कस झर्राय, नी त अतकी चकन ऊपर हो जातिस त का होत? नहीं, हाफ चम्मच यानी हाफ चम्मच। ओकर बाद डबकइस, थोरको उफनाय ल धरे सट ले उठाय। एको कनक उफनाय ल धरे सट ले उठाय। अउ स्पेशल बनइस अउ केटली म ढार दिस। अउ उहां ल कांच गिलास धरिस। अब देख ढारत हे तेला महूं देखत रहंव नीचे। अइसे करिस त नी ढारिस। अउ जस्ट ढारना हे, कइसे करे? मैं कथों, ताते तार तोर हाथ में झलका जाही ता। त वो का कहय? तीर में ढारबे त नी दिखे महाराज, कतका ढरात हे धुन काय ते नी दिखे। तब ढारे के बेर गिलास ल नीचे अउ केटली ऊपर। ता, ई जो चाय बनिस, सब आवागत होय। विष्णु जी ल निवेदन करिस ब्रह्मा जी अउ इंद्र, बिकट समस्या आ गे प्रभु। का समस्या? अरे सब देवता में लड़ाई छिड़ गे। वो कहत मैं बड़ा, वो कहत मैं बड़ा, काकर पूजा पहिली होही, फैसला कर दे 33 करोड़ देवता। भगवान विष्णु ब्रह्मा ला खियाइस। ब्रह्मा जी, काय जी, हमन नी फंसन भइया। वो तो एक झन तब देवता ल देखबे ना त विष्णु जी एक झन देवता ल देखे त दूसरा तीसरा मन विष्णु ला खियाय। मोर नाव ले रे। मोर नाव ले। विष्णु भगवान कथे, कइसे करथे रे धोखा मन? विष्णु भगवान जान डारिस, इहाँ फैसला करना फंसना। ब्रह्मा जी एक काम करो, कइसे? ये अदालत में नी टूटे, हमन नी फंसन में इहाँ। त कइसे करन? गंजा कर लेग दे। ओकर बाद तो हइच नहीं, ओला टोरना च पड़ही। बोलो बजरंग बली की जय हो। ब्रह्मा, विष्णु, इंद्र सब देवता ल धर के पहुंच गे कैलाश। बोलो शंकर भगवान की जय हो। वही दे आधा जान के ऐसे हर हर महादेव। शंकर कैलाश में बइठे हे, आँखी मूंदे हे, वो ठेलहा नी रहय, दिन भर भजइया हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के। ए हो, जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। ओ जपो हरि नाम के माला ओ दीदी, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के। बोलो शंकर भगवान की जय हो। जाग गे भोलेनाथ, आओ भैया, आओ, आओ। बइठो, बइठो, बइठो। हमर घर तो सोफा वोफा नहीं हे। कैलाश मतलब डोंगरी, पथरा मन में बइठो। सब देवता बइठ गे, हाँ, अउ सब देवता बइठिन। शंकर भगवान पूछिस ब्रह्मा विष्णु, कइसे सब देवता ल सकेल बटोर के ले आने हो जी, बात का हे? अरे समस्या आ गे हे, फैसला टूटत नहीं हे अउ देवता मन मानत नहीं। अतका झन देवता में सबले पहिली पूजा काकर होही? बोलो दुर्गा मैया की जय हो। फैसला टोर दे कहा, सब देवता चिल्लात। शंकर भगवान कथे, बस, नानचुन बात बर अतका दुरिहा आगे, नानचुन बात बर अतका दुरिहा, उधार नी टोर देते हो। अतका बड़ समस्या ल नानचुन कथस यार। शंकर भगवान कथे, छोटे से, त कइसे म टूटही फैसला? कइसे म टूटही? त शंकर भगवान सरल, अउ उसने ओकर फैसला सरल। एक काम करो, का काम? सब देवता खेल कूद राख दो, जे फर्स्ट आही तेकर पूजा पहिली। विष्णु जी कथे, हमन कइसे नी सोचेन भैया? तब वो देवों के देव महादेव खुश हो गए। ब्रह्मा कथे, ज्यादा खुश मत हो, देवता मन के का खेल राखबे? कबड्डी धुन क्रिकेट? विष्णु जी कथे, नी फबे भइया। देवता मन मई डांड़ के पीछू परे रही त। बट, बट, कबड्डी वाला मन ला देखे हस? हाँ। बट, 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 बट। कई झन मन उसने कबड्डी देथे। 1 घंटा ल कहि देबे ते बट, बट ला। वो तो सांस लेवाथे गा। बट, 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 बट। 1 घंटा ल कहि डारबे। अउ सही म कबड्डी देना, कबड्डी, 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 तब तोर सांस सही, वो कबड्डी सही। ब्रह्मा कथे, "हाँ, कबड्डी, कबड्डी वाले नहीं।" त कथे, "वॉलीबॉल, फुटबॉल।" एक ठन पूक बर काला सब झन दौड़ही भइया। त का खेल? शंकर जी कथे, "सुनो, आसान खेल बताता हूँ, सब देवता ल दौड़ाओ, सब देवता ला दौड़ाओ, अउ जे पहला नंबर आही तेकरे पूजा पहिली कराओ।" बोलो दुर्गा मैया की जय हो। विष्णु जी कथे, तब वो समस्या हे, कइसे? कै सौ किलोमीटर दौड़ राखबे तय करथा नी, कै सौ किलोमीटर के दौड़। शंकर जी कथे, 100, 200, 1000 नहीं, अरे सारी धरती को परिक्रमा कर, के बार? सात बार, सात परिक्रमा करके ये पूरा धरती ला जे इहाँ पहिली आही, अरे प्रथम पूजनी देवन कहलाए। जय हो। बोले शंकर भगवान की जय हो। स्वर्गीय सुखदेव जोशी की स्मृति में पूर्व सरपंच पवन कुमार जोशी व सपरिवार की ओर से 100 रुपया सादर समर्पण हुए। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। जय होवय भाई तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय। जय होवय भाई तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भाई तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय। जय होवय भाई तोरे, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। बोलो बजरंग बली की जय हो। शंकर भगवान किहिस, ये पूरा धरती के सात परिक्रमा करके जे पहिली आही, तेकरे पूजा पहिली होही। मंजूर? सब देवता ल पूछिस, मंजूर हे त बताओ, नी ते फेर हटाओ। देवता मन कथे, बने त कहाथे भइया, दौड़ में जे जीतही तेकर पूजा पहिली होही। सब देवता ल मंजूर हे? हाव। फारम भरो, नाव लिखवाओ, कोन कोन भाग लुहू त। बोलो दुर्गा मैया की जय हो। विष्णु जी, ब्रह्मा जी फारम झोंके बर बइठ गे। हाँ? दौड़ में भाग ले बर सब नाम लिखवात हे। मोरो नाव लिख देत गो, मोरो नाव लिख देत महाराज। ओ सब देवता लाइन से खड़े हे, सोसाइटी में खड़े केस हे। दौड़ में भाग ले बर नाव लिखवात। खबर मिल गे कोन ला? शंकर के बड़का बेटा कार्तिक भगवान की जय हो। कार्तिक आगे, मोरो नाव लिख देत गा। का नाव बाबू? का नाव गा? कार्तिक, पिता गणेश, ए श्री राम, शंकर। कार्तिक अउ पिता शंकर। बोलो दुर्गा मैया की जय। कार्तिक नाम लिखवा डारिस, ओकर ददा के नाम शंकर। अब वो मुसवा वाला कोई नहीं बताय हे, त जेमन फारम भर के जावत हे, तेमन गोठियावत हे। गणेश भगवान सुन डारिस गा, अरे हमला पता नहीं हे, अतका बड़ दौड़ होत हे, पहिली पूजनी बने बर सब देवता था, हम काबर पीछू रहबो? गणेश भगवान त कई सब खड़े हो गे। शंकर भगवान देख डारिस गणेश ला, गणेश ला देखिस त शंकर भगवान विष्णु जी ल कोचके अउ कहा, ए टूरा बेइज्जती करवाही भैया। कार्तिक ह नाव लिखा डारे ते काबर झपात होही जी? विष्णु जी कथे, कथे का होगे? एकर सवारी ल देखत हस मुसवा, गर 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 दौड़इया, सब देवता के सवारी हे, हे काबर झपात होही? विष्णु भगवान कहा, लिखान दे न यार, का होही नाव ला? ओ, बेइज्जती त मोर होही भैया। गणेश भगवान जाके नाम लिखवा दिस, शंकर भगवान घर दूनों बेटा नाम लिखवाय, अउ सब दौड़ में नाम लिखवा दिन। ब्रह्मा विष्णु महेश कथे, सुनो, सब अपन अपन सवारी तैयार करके लाइन से खड़े हो जाओ। बोलो दुर्गा मैया की जय हो। अपन अपन सवारी सब खवाइन पियाइन, मुसवा ला लड्डू झड़ात हे। गणेश भगवान परात में मढ़ा दे रहा है, तोला जे ठन खाना है खा, लेकिन फर्स्ट आना है। मुसवा कहा, टेंशन काबर लेथस? अरे रोड में त लेग, में कतका दौड़हूं तेल देखबे, अतका दिन ले घरेच में राखे हस भैया कहा। डामर रोड में जाहूं त रफ्तार ल बताहूं, घर में दौड़त रहथों पर्दा आ जाथे, घर में दौड़त रहबे कपाट आ जाथे, ब्रेक मार मार के हूं अतका दिन ले। आज मोला डामर रोड में लेग, पता चलही मोर पावर। बोलो दुर्गा मैया की जय हो। कस के लड्डू खाइस मुसवा, मुसवा ल नाथ दिस, नाथ, हाँ, अउ बागन धरिस, अउ खेदे के तुतारी, अंकुश, हाँ, गणेश भगवान के मुसवा खेदे, हाँ। सब देवता अपन अपन सवारी में बइठ के लाइन से खड़े हे। गणेश जी त कइसे एती, त सब देवता उइच ले देखी, ये कइसे करही भैया? गणेश भगवान कथे, कइसे देखथो जी मोर दान? नहीं, बढ़िया दिखत हस भैया। ओकर मुसवा ल देख के सब हाँसे। एकर सवारी मन बड़े बड़े, गर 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 गर, पड़ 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 वाला। अउ जइसे सिसरी परिस, दौड़ शुरू। वो तो दौड़ में भाग ले रथे ते लइका मन ला देखे दौड़ में, पहिली ला अइसे कर डारे रथे। दौड़ शुरू होइस, उसने सब देवता मन बागन ला धरे हो, मारे के कोर्रा ला उपकार। जइसे सिसरी परी, धरती के दौड़इया धरती, आकाश के उड़इया आकाश, से इहाँ दौड़े, पड़पड़, पड़पड़, पड़पड़। 50 किलोमीटर सही निकल गे। अब गणेश के मुसवा उतरिस, दिखत नहीं हे, जतका दौड़े ते कतका बेर चालू करबे रे। मुसवा कथे, दौड़हूं न गा, तोला का टेंशन हे का? तो कहा उसने सब झन भागी गे। तीन चार हुदाई ने हुदिस ना, तब मुसवा खोसकिस खास खास, खोसकिस खास खास चालू करिस। हाँ। तब मुसवा के डंका कतकी बर रथे? ए दे। गणेश भगवान देखे, कइसे करथस रे? दौड़त तो हे जी। अउ बढ़ा ना रफ्तार ला, तब मुसवा रफ्तार बढ़े तो, त डंका बाढ़ जाही का? डंका तो ओतकीच बर रही। सब देवता निकल गे गनगना। गणेश भगवान अतका बेर हो गे हे, कतका दुरिहा हे, लेत दे, लेत दे, लेत दे, लेत दे, लेत दे, लेत दे, ले, 2 किलोमीटर। डामर रोड में जइसे तइसे दौड़त रहा हे, बीच में पर गे नंदिया, बीच में पर गे। अउ गणेश भगवान लत लत ले गरू, बड़े जान पेट, लंबा सोंड़, अउ उसने भारी भरकम ओकर शरीर। ओला बइठार के नंदिया म उतरिस मुसवा, गोड़ ला नंदिया के रेती म रोप के अइसे पेलहूं कहा। गणेश भगवान कथे, "ते काबर ब्रेक मारथस रे?" मुसवा कथे, "ब्रेक नी मारत हंव, स्लिप मारत हे," कहा। नंदिया के रेती ल ओर मुसवा के गोड़ ह रोपे ल सकही। अल्लर हो गे मुसवा ह, आखिरी म का कहि दिस? उतर नी सकाय कहि दिस। मैं नी सकंव भाई, परान ल थोड़ी न दे देबे जी। गणेश भगवान माथा ल धर के बइठ गे नंदिया खड़ में। मैं जाने रहतेंव दोकहा तोला धोखा दिही, मैं फारम नी भरतेंव। आज मोर बेइज्जती करवात हस। शंकर के लाल, गौरी के लाल, सबले पछवा कही, क्या बताऊं। मुसवा कथे, "मारबे त मार ले, फेर नी सकाय, कइसे करों?" रोय मुसवा। गणेश नंदिया खड़ में मुड़ी ल धर के बइठे हे उदास, अउ सब देवता दौड़त हे पड़, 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 पड़। त गणेश जी डाहन कोन आथे? श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, नारायण, नारायण। जय हो। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अरे गणेश, हाँ, लावण्या, शिवन्या, वैष्णवी, समस्त जोशी परिवार 51 रुपया सादर समर्पण करे हैं। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। संजय जोशी, मंजेश्वरी, देवराज, तारिणी, समस्त जोशी परिवार 20 रुपया सादर समर्पण। सकल कामना भोले भंडारी पूरा करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। नारद मुनि हा गणेश जी कर परगट होके नंदिया खड़ में, गणेश, अरे प्रणाम देवर्षि, प्रणाम। ते कइसे एकर बइठे हा? गणेश भगवान कहे, का बतांव नारद, देवता मन के भोरहा में महूं नाव लिखवा परेंव दौड़ में। सब देवता निकल के पड़, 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 पड़। ए दोकहा स्लिप मारथे कथे। मैं दुनिया म बदनाम हो गे, मोर माता पिता के नाक ल गिरा डारे। उही ल गुनत गुनत बइठे हंव, अब कइसे मुंह घर लेके जांव, कइसे करके जांव घर? गणेश जी कथे, फिकर मत कर, तोर अक्कल बुद्धि ल कहाँ ह जादा रे, ते काबर देवता मन के चक्कर में दौड़ई बर्बाद करत हस समय ल। मोर कहे न मान, तिहीच फर्स्ट आबे कि। नारद मुनि का कि, मोर कहे न मान, तिहीच फर्स्ट आबे। गणेश भगवान घुसिया गे टुनटुनी वाला बर। ते ह जरे म नून मत डार। मुसवा स्लिप मारत हे, फर्स्ट आबे कथस। कइसे फर्स्ट आहूं? नारद मुनि कथे, कार खखवाथस, बतात हंव सुन। इही नंदिया के खड़ में रेती ल सकेल ले अउ चौरी बांध दे, चौरी, अउ ऊपर में लिख दे, का? दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। दो अक्षर का प्यारा नाम, राम, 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 राम। ओ, दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। दो अक्षर का प्यारा नाम, राम, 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 राम। भज ले राम, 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 राजा राम, राम, राम। भज ले राम, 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 राजा राम, राम, राम। गावत हो, गावत हो। मिटकावत हे अउ गावत हे। आवाज आना चाहिए, गूंज जाए ये भीरे भाट। आज के रात भगवान गणेश के नाम। बोलो गणेश भगवान की जय हो। भज ले राम, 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 राजा राम, राम, राम। भज राम, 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 राजा राम, राम, राम। जय हो। दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। दो अक्षर का प्यारा नाम, राम, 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 राम। अजी दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। दो अक्षर का प्यारा नाम, राम, राम, राम। बोलो राजा रामचंद्र। रामचंद्र की जय हो। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। बहुत बढ़िया। गणेश जी ला रद्दा बताइस नारद मुनि, दो अक्षर के नाम में पूरा दुनिया समा हे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। राम के नाम ह कण कण में समा हे, त नाम लिख ले, अउ उही नाम ला लिख के मुसवा में बइठ के सात घांव परिक्रमा कर दे, अउ कैलाश में जाके दाई ददा के परिक्रमा कर दे। ओकर बाद तोला जीते से कोई नहीं हटा सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। खुश हो गे गणेश। नारद मुनि रद्दा बताइस, चल दिस। हाँ, कुलेश्वर जोशी, दुर्गेश जोशी, रोशन जोशी, त्रिभुवन जोशी, सेतराम जोशी, विक्की जोशी और मनीष जोशी की ओर से भगवान के चरणारविंद में 11 रुपये द्रव्य दान। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। भावेश किराना स्टोर, संतोष कुमार जोशी, राजेश्वरी जोशी, भोला जोशी, माया जोशी, नितेश जोशी, भावेश जोशी, शांतिबाई जोशी, सपरिवार 101 रुपया सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। नारद मुनि रद्दा बता के चल दिस। अब गणेश भगवान का करिस, नंदिया करा तिल सकेलाथे, त मुसवा देखे गा, इसने मोला पाट पुटा दिही का रे, गुस्सा के मारे का। चौड़ी बनइस अउ ऊपर ला बराबर करिस अउ लिख दिस गणेश। आई? ले चलो, 2 मिनट गोठियाए बर छुट्टी। हे नी? बोला दुर्गा माता की जय हो। तुमन चुप रहू त हमन गोठियाबो, अउ तुमन गोठियाहू त हमन चुप रहबो। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। राम के नाम लिखे हे नदी के रेत ला इकट्ठा करके, अउ उही राम के नाम ला मुसवा म बइठिस, अउ गणेश भगवान पाँव परिस अउ कइसे किंजरिस, सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, ओ सिया राम मैं सब जग जानी। करहु प्रणाम जोरि जुग पानी। करहु प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान के नाम ला सुमर के गजानन, हे प्रभु, पूरा दुनिया में ते समाए हा, अउ तोर नाम ला मैं दुनिया समझ के सात परिक्रमा करत हों, तोर नाम के प्रभाव से मोर विजय हो जाए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। वहू आगे का, वो नाकिन ते, नीते नचाए बर कुकुर लगे रहिन के एक लइक हो जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। है बर ईमानदार में गिनती आथे। वो है बर हमन टेम्पो म दे देथन, नीते ईमानदार में ओकरे नाम आथे। हाँ? वफादार कुत्ता। हाँ। आदमी ल नी कहय वफादार। सबले जादा नमक हराम हमरे काया वाला मन रथे। जिही थारी म खाथे, तिही ल टोंड़का कर। कस के ते खवा दे न ओला। चौक में जही तोर गिना गोठिया दिही। दार ह रफ गे रिहिस भई। त काबर छाती कात ले खा दे? हैं? हित अनहित पशु पक्षी ही जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। लखन सिया रामचंद्र की जय हो। आज गणेश भगवान जइसे राम के नाम ला परिक्रमा चालू करिस, एक बार जइसे पूरा होइस गिनती गिन दिस गणेश। एक, एक घांव किंजर गे, एक, चमत्कार चालू। ओ, एक झन अगुवाए रहत हे, असो दौड़ो। फर्स्ट हूँ। आघू म देखी ते मुसवा चिन्हा। वो देखी, ये कतका बेर अगुवा गे। मुसवा के पाँव चिन्हा आघू म देख डारिस, सबले पहिली दौड़त हे, पहला नंबर में दौड़त हे। मुसवा के पाँव आगे में, ये कति लगी। त थोड़ा रुक गे वो चिन्हा देखे बर, त ओकर पीछे वाला आइस पड़पड़ पड़पड़, "कइसे होगे भैया, पंचर होगे का?" देवता कथे, "पंचर नइ होय, मुसवा अघवा हे, देख तो।" वहू रुक गे। फेर तीसरा देवता आइस, वहू रुक गे। कइसे? उदे। त तीसरा नंबर के देवता का कहा? "वो पहिलीच के दौड़त होही भैया, अतका जल्दी कइसे अघवाही?" एक झन देवता का कहा? "हाँ, कहाँ जादा दूर गे होही भैया, चलो तो।" दौड़त जाय, देखत जाय, चिन्हा दिखत जाय। दौड़त जाय, देखत जाय, चिन्हा दिख। अल्लर होगे देवता मन, एके ठन मुसवा चिन्हा ल देखा। एती गणेश के परिक्रमा दू घांव होगे, फेर गिन दिस गणेश, दो। धरती म दूसरइया चिन्हा। देवता मन कथे, "ए दारी कति ल नहाकी, पता नइ चले।" एमन चिन्हा ल देखत रहि गे। गणेश के सात परिक्रमा होगे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सात। मुसवा रेंगे चिन्हा धरती में सात परत पर गे। देवता मन कथे, "मैं अउ नी दौड़ों, हमर एके घांव नी हो, एकर सात परत, त कति ल बुलकथे भैया?" देवता मन कथे, "समझ नी आय भैया।" वो कथे, "जहां ले नहाकथे ते।" अतका झनन काकरो आंखी नी दिखतिस जी, सबके आंखी थोड़ी न फूट गे होही। बोलो बजरंग बली की जय हो। त गणेश नी दौड़ाथे, ओकर मुसवा चिन्हा ल कोन दौड़ाथे? राम का नाम। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राम से बड़ा राम का नाम। हाँ, राम ह त्रेता युग में आइस, ओ समय जे रिहिस तेला तारिस, लेकिन ओकर नाम ह कतका ल तारत हे, कोई गिनती हे? नइ हे। त ओकरे सेती राम से बड़ा राम का नाम। अउ ये जा नाम में भरोसा करही, जे चाही ते पाही। बोलो बजरंग बली की जय हो। अरे रखना भरोसा राजा राम पे, रखना भरोसा राजा राम पे, तेरा झंडा उड़ेगा आसमान पे, तेरा झंडा उड़ेगा आसमान पे। तेरा झंडा उड़ेगा आसमान पे, तेरा झंडा उड़ेगा आसमान हो, तेरा झंडा उड़ेगा आसमान पे, तेरा झंडा उड़ेगा आसमान पे। तेरा झंडा उड़ेगा आसमान पे, तेरा झंडा उड़ेगा आसमान पे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। गणेश भगवान कैलाश आइस, माता पिता के परिक्रमा करिस, शंकर जी ल पांव पर के खड़े होगे। भोले बाबा कथे, "गणेश, तैं कइसे जल्दी आ गे रे? आधा बीच ले लहुट के आत हस बेटा, विष्णु भगवान तक आ गे गा, तैं कइसे जल्दी आ गे जी?" गणेश भगवान कथे, "मोर परिक्रमा होगे, होगे मोर परिक्रमा।" त पूरा किंजरे हस सात परत धरती ला? हाँ हो। त ऊंच सिंहासन बने रहय, तेमे गणेश ला बइठार दिन। पहला नंबर अवइया बर कुर्सी बना हे ऊंचा। गणेश भगवान बइठ गे। मुसवा बर परात में लड्डू माढ़ गे, मुसवा खावत। देवता मन आइन, नी दौड़िन, अपन अपन सवारी ला कैलाश में एक जगह खड़े करिन। सब देवता के सवारी खड़े होइस, अउ देवता मन के सवारी खड़े होइस, तहन मुसवा दौड़त आगे। मुसवा काकर मन कर, देवता के सवारी खड़े हे, तेकर मुसवा आगे पच पच कूदे। क्या समझते हो, फर्स्ट आए हो मिस्टर का? बड़े बड़े सवारी खड़े हे, ते मन कहाय, "हव भैया, ते फर्स्ट वाला जी, हमन तो एक घांव नी दौड़े सके भैया।" त सब सवारी मिल के मुसवा ल पूछे भुलियार के, "कइसे टाइप के दौड़े भैया ते? कइसे टाइप के दौड़े?" त मुसवा का किहिस ओमन ला जानथस? मोला खुदे पता नइ हे, मैं कइसे दौड़े। अउ सही मुसवा ल पता, मुसवा थोड़ी न दौड़े हे, राम के नाम के चमत्कार होहे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब देवता आइस तेला ब्रह्मा विष्णु महेश पूछिन, सबले पहिली ये मुसवा वाला आइस हे, अब तुमन बताओ, ये लहुट के आहे धुन किंजार के? त सब देवता त आँखी भर देखे, सात परत चिन्हा, किंजरे हे गो, लेकिन समझ नइ आय कइसे किंजरे हे का। किंजरे हे नहीं, हो, किंजरे हे। तय हुआ, आज से 33 करोड़ देवता में पहला नंबर आने वाला गणेश, आज से गणेश जी के पहली पूजा होही दुनिया में। बोलो गणेश भगवान की जय हो। सब देवता ब्रह्मा विष्णु महेश किहिन, चलो तिलक लगाओ अउ जयकारा मनाओ गणेश के। सब देवता पूजा के थाल सजाइन अउ तिलक सारिन। हाँ, अउ गणेश भगवान के गौरी के लाडले, महिमा तेरी महान। गौरी के लाडले, महिमा तेरी महान। गिरजा के लाडले, महिमा तेरी महान। गिरजा के लाडले, महिमा तेरी महान। करता है सबसे पहले, करता है सबसे पहले, करता है सबसे पहले, करता है सबसे पहले, वंदन तेरी जहान, गौरी के लाडले, महिमा तेरी महान। गौरी के लाडले, महिमा तेरी महान। ओ शंकर के लाडले, महिमा तेरी महान। शंकर के लाडले, महिमा तेरी महान। बोलो दुर्गा मैया की जय हो। गणेश भगवान प्रथम पूजनी बन गे, सब जयकारा मनाइन, अपन अपन घर चल दिन। अब गणेश जी अउ कार्तिक जी बढ़ते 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 जवान हो गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जवान, त बेटा अउ बेटी जवान होथे त दई ददा ल संसो हो जाथे। चाहे बेटी बाढ़े चाहे बेटा, दई ददा ल फिकर हो जाथे, कइसनो करके दूनों झन के जोड़ी बन जाथे। हाँ, बालक प्रसाद जोशी सपरिवार 21 रुपया श्रद्धा सुमन भाव अर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। स्वर्गीय लिखन जोशी की स्मृति में सुकृता जोशी, राहुल जोशी 21 रुपया और नारियल फल भेंट किए हैं। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। यशवंत जोशी, दूजराम जोशी, तान्या जोशी 20 रुपया सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। यश पटेल 10 रुपया, राजमत पटेल 5 रुपया और शिवानी पटेल 5 रुपया भगवान चरण में भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। जय कहन बोल। चुम्मन जोशी, बिट्टू जोशी, देवेन जोशी, 101 रुपया सप्रेम भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। का नाम? गुप्त दान। प्रभु चरण में श्रीफल और गुप्त दान भेंट हुए, सकल मनोरथ भगवान पूरा करे। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। धर्मपाल अउ मेघनाथ, राकेश, कामनी, भामा, 10 रुपये सादर समर्पण। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। स्वर्गीय गोवर्धन जोशी की स्मृति में दानवती जोशी की ओर से सादर समर्पण हुए। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। तामेश्वर जोशी, पुष्पा जोशी, दीपक जोशी, दीपा बाई, डोमन लाल 51 रुपया भेंट किए हैं। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। राजपाल, ताराबाई, रोशन, प्रीति 51 रुपया, सालिकराम, गुड्डी जोशी 11 रुपया, का नाम? की स्मृति में धनेश जोशी, जितेन, धर्मेंद्र जोशी, 51 रुपये सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। स्वर्गीय पवन जोशी की स्मृति में 10 रुपया भगवान चरण में भेंट। बागी श्री, भाभी श्री का बागी, हाँ। बागी 3, हाँ, बागी, अच्छा। वो जैकी श्रॉफ के बागी 3, ललेश्वर जोशी, समीर जोशी और लोमस जोशी। 10 नहीं, 20 नहीं, 30 नहीं, 40 नहीं, 45 तक नहीं। निमान से 47 तक नहीं, पूरा 50 रुपया भेंट करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। नारियर ह तक ढुल गे। हाँ, चंद्रकांत जोशी, चिंटू, तेजेश जोशी, वैष्णवी जोशी, 21 रुपये सादर समर्पण। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। चलो एक भजन के आनंद लो, ताली बजा। चुस्त हो जाओ भाई, बीच बीच में ऐसे हो गए ना तुमन थोड़ा। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। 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 तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। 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 पारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। जय हो। हरि बोल। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव। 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 दरस दिखा दे प्रभु तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे प्रभु तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे हरि तोर गुन ला गावत हंव। दरस दिखा दे हरि तोर गुन ला गावत हंव। तोर बोली सुने बर तरसत रहिथंव। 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 पारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। तोरी अगोरा, दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। ओ दशरथ लाला कौशल्या दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या। बनथस सहारा तैं। दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। राम आजा तोर पौरी परत रहिथौं। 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 पारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथौं। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथौं। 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 तोर डेहरी मा जाके नमन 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 करथौं। पारा बस्ती म तोला खोजत रहिथौं। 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 बोलो शंकर भगवान की जय हो। कैलाशपति भोले बाबा हा कैलाश में बइठे हे। परिधि 5 रुपया, मनोजुषा जोशी 10 रुपया, जगदीश जोशी, पन्ना जोशी, आकाश जोशी, परमेश्वर, गंगोत्री, मानवी जोशी 101 रुपया, राजप्रीति, हकेश्वर, टकेश्वर 10 रुपया, स्वर्गीय कमल किशोर नारंगे की स्मृति में ज्ञानदास व दिव्यांश नारंगे 50 रुपया सादर समर्पण। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। स्वर्गीय गिरधर जोशी की स्मृति में हिमांशु जोशी 60 रुपया, परमेश्वर जोशी भारती, रामनी, अजय, ललेश्वर, कमलेश्वर 20 रुपया, पवन प्रमीला 20 रुपया, हीरा मनीषा 10 रुपया, दिलेश्वरी नंदनी 10 रुपया। इस प्रकार समस्त दानदाता परिश्रम से कमाए धन ला भगवान में भाव अर्पण करे हे, सबके मनोकामना गजानन महाराज पूरा करे। बोलिए समस्त दानदाताओं की जय हो। कैलाशपति अवघड़दानी भोले बाबा भंडारी बइठे त, अब बेटा मन जवान। पार्वती यही सब कहाय, भोला, ते खाली राख ल बुक बुक के बइठ के देखत रह मोला। दुनों के दुनों जवान हो गे लइका मन। त शंकर भगवान कथे, मोला कथस ते कथस, मोर राख ल मत खा। बोलो दुर्गा मैया की जय हो। सबले प्यारा हे शिव जी ल, प्यारा का हे? ओकर क्रीम पाउडर, राख। कहाँ के राख हे? मसान गड्ढा के राख। त मसान गड्ढा के राख ल काबर चुपरथे? शंकर जी हा चिता के राख ल काबर चुपरथे? त पूरा दुनिया में सत्य कते जगह हे? मसान गड्ढा म। बोलो बजरंग बली की जय हो। पूरा दुनिया झूठ हे अउ मसान गड्ढा सत्य हे। हाँ, हाँ। स्वर्गीय राम खिलावन जोशी की स्मृति में हुमन कुमार जोशी की ओर से श्रीफल और 21 रुपया द्रव्य दान भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। आज शिव शंकर भोले बाबा दुनिया ल संदेश दिस, राख चुपरे के मतलब का हे? का नाम? प्रभु चरण में श्रीफल, परमात्मा को भाव भेंट अर्पण और मैया जी 20 रुपया समर्पण और एक श्रीफल भेंट करे हे। सकल मनोकामना ओकर गणेश भगवान पूरा करे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। कइसे सत्य हे मसान गड्ढा, अउ हमन जियत हन ते झूठ हे, पक्का झूठ हे। ये चरदिनिया हे, अउ वो हा अटल सत्य हे। जियत ले ते कहाँचो भटक, आखिरी में पूरा दुनिया कहाँ जाथे? कहाँ? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे। ता मैं नइ जानत रहेंव, नइ गाय रहते। बोलो दुर्गा मैया की जय हो। जाना जाना हे ना, जम के दुआरी मा सबला जाना हे। अउ ठिकाना कहाँ हे? मसान गड्ढा। ओकरे सेती शंकर जी, सत्यम शिवम सुंदरम। आदमी मरथे, अर्थी उठथे, अउ का चालू होथे? राम नाम, राम नाम। मरथे तब बताथे कि हकीकत सत्य का हे, शमशान। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती ओह भसम लगाए हे। अब ओला आजकल के मन बढ़िया चलत हे अभी, हैं? ले शुरू हो गे कहानी वाला मन। उमे गाना हे का? हाँ? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। बोलो शंकर भगवान की जय हो। वही ते फेर गए हो, हो गया तो। जय हो, अतकिच कहि दे करो, हमर बैटरी के चार्जिंग हो जाथे। हाँ, तुंहर दहन ले गए हो, तहन यहू दहन किरिर किरिर हो। ता, चलो तो घाव ताली बजाओ, भजन करो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आही, आत रही ते अउ रेंग दी। सब झन गाव कथो ता। राधे राधे रटो बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। जे भी गात हे ना, ओला थोड़ा उधर गाना दे दी। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 एक झन अउ बात, ताली बजाए के बेरा, भजे के बेर, ये शरीर ला थोड़ा झुलाना चाहिए। ये हरे भजन के मस्ती, एला कथे भजन के मस्ती। कतको झन तो पत्थरा सही। अरे थोड़ा झूल ले, काली ये मौका नहीं मिले। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। ओ आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। राधे राधे, जय हो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। हर हर महादेव। अउ एको झन उंघासी लागत का? भगवान के लीला देखो, गणेश भगवान बाढ़ गे, कार्तिक भगवान बाढ़ गे, अब एकर बेटा बाढ़ गे, बेटी बाढ़ गे, तेला संसो। हाँ, बेटा वाला हा बहू खोजथे, अउ बेटी वाली दमाद। एक झन नोनी ला अब्बड़ सगा उतरे वो, अब्बड़ देखे ला, 17-18 झन होगे। फोन करके बताबो कहे, नीच बताए। चाहा ल पी के जाए हंव, मिटका दे। काली अउ अवइया हे ओकरे घर, ओकर ददा जी भी टागे रहा। अपन घर वाली ल किहिस, एला ब्यूटी पार्लर लेग तो हो, ए नोनी ल ब्यूटी पार्लर लेग, एकर भांवा ल थोक थोक रोखवा, अउ धनुष आकार बनवा, लिपस्टिक ला मैचिंग राखबे, छटई के मारे हम ठिकना जम गे। अपन बेटी ल सजा संवरा के राखिन, अउ एक ठन बात सिखोइन, का? तोला कहीं सवाल जवाब पूछही बेटा, सगा आथे आज ते ह, कहीं पूछही जीच कबे, कहीं पूछही, कहीं पूछे जीच कबे। हाँ, सिखा पढ़ा के राखिन। अब सगा मन आइन, एक बोलेरो, हाँ, पूरा फैमिली आथे देखे बर। ओकर ससुर होही ते, ओकर सास होही ते, ननंद होही ते, डेढ़ सास होही, ओकर घर वाला। गाड़ी ले उतरिन, अब गाड़ी ले उतरिन तहां सियान ह, आ सगा, बइठो, बइठो, बइठो। छोकरी निकालिन, पाँव परइन, पाँव परिस अउ चल दिस। तहां उहां ले चाहा धरा के निकालथे। ए, चाहा कहि डारेंव, चाय। अब चाय के ट्रे ला धर के वो छोकरी निकलिस। मोर डहर ला देखत रहो। अउ जे होशियार रथे नी छोकरी, छोकरा कर जही तहन चाय ल देत देत निमान से देखथे। ता, अउ देखना चाहिए, तोला देखे ला हे ना, चाहा वाहा बांटे के बेर नहीं, थोड़ा से हल्का फुल्का से देख, ता तो मन करबे। बोलो बजरंग बली की जय हो। अउ चाय ल बांटिस तहन लोकेश्वर, ओमकार जोशी, पूर्णिमा कुबेर ज्योति, 21 रुपया, राज जोशी, कंचन जोशी 11 रुपया, युवराज जोशी, कुबेर जोशी 10 रुपया, कालेश्वर दुर्गेश रुपेश 10 रुपया, स्वर्गीय जोहरू जोशी, हरदी गरियाबंद की स्मृति में दल्लू जोशी, लक्ष्मी खुशी नीरा जोशी, समस्त परिवार 45 रुपए भेंट करे हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। अब छोकरी ल बइठारिन आघू में, जेल देखे ला हे ते छोकरी ला। आजकल बइठार के सवाल जवाब पूछथे। बइठ बेटी, बइठ, बइठ गे बिचारी। ओकर सास चालू करिस पूछे के, "तेरे को खाना बनाना आता है?" त ओला सिखोए रहय, जीच कबे कहिके, जी। ओकर ननंद पूछे, "झाड़ू पोछा आता है?" जी। ओकर डेढ़ सास पूछे, "स्वेटर बुनना आता है?" जी। ओकर ससुर तक पूछे दू तीन ठन, जी, जी, जी। छोकरा तक कथे, "महूं पूछूं।" कुर्सी ल तीर डारिस छोकरा। मेरा भी सवाल है, तेरे को गाना गाना आता है का है? छोकरा अउ छोकरी ला नवा देखे ला हे तीन दिन, तेरे को गाना गाना आता है? बताओ, ओकर दई ददा तो कहीं पूछे, जीच कबे के। छोकरी कथे, जी। अतका में वो छोकरा के छाती नी जुड़ाइस अउ पूछ दिस, तेरे को डांस करना आता है? छोकरी कथे, जी किहिस। सब ला जी जी किहिस। घर वाला मन ला पसंद, बू बू करत हे गा, हमिंग ला कम कर। घर वाला मन देखे ला आए, तेमन पसंद होगे। चलो अब चर्चा आगे बढ़ाओ अउ नरियर फोरबो। छोकरी खड़े होगे, जतका बेर ले आए हो, मुहिच ले पूछे हो, महूं पूछहूं, महूं। त कोन ला पूछबे बेटी? हमर गोसइया होही तौन ला। त वो छोकरा मिटमिटहा रहय, पुचपुचहा। कुर्सी ला खसका लिस, पूछो ना, पूछो, पूछो का? पूछो। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ। त छोकरा ला छोकरी पूछत हे, ध्यान से सुनहू का पूछिस। ते मोला पूछे हस, गाना गाना आता है? जी केहेंव। डांस करना आता है? जी केहेंव। तेरे को तबला बजाना आता है? छोकरी छोकरा ल पूछ दिस। हनी गात यार अब्बड़। पहली बढ़िया रहिस। तेरे को तबला बजाना आता है? छोकरा हड़बड़ा गे, नहीं किहिस। छोकरी कथे, मोला पूछे हस, गाना गाना आता है? जी केहेंव। डांस करना आता है? जी केहेंव। त तोला तबला बजाय ला आथे? नहीं। त मैं डांस करहूं, तोर ददा तबला ल बजाही? बड़ा भारी आले हस, ये आता है, वो आता है। 15 घांव हो गे। ते मोला का छांटबे, मैं तोला छांटत हों कि रिजेक्ट। अउ छोकरी भीतरी डहन खुसर। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे